बोला कैसे अजूबा भाई हेंगा मत करो, अश्लील हो जाएगी। हमनी के कबो कबो समझ में ना आवेला कि हमनी के गाई से तका गई से भजन गावत नहीं सो तके सुनते नहीं थे, आ लोक गीत गावत नहीं सो तो अश्लील हो जाता। अब आदमी करो तो क्या करो, कोई भी संगीत अगर आप उसको मनोरंजन के हिसाब से लीजिएगा तो अश्लील नहीं है, देखने वाले की नजरिया बताती है कि हमारे रिश्ते क्या है। हम एगो लटक जीवे पर रील बनावले रहनी हम कि हो लटक जाइबा राजा चले ऊपर हम एगो और एगो बॉम्बे के मॉडल आकांक्षा पुरी जी, हम उनकरा के उठा के अपन डिप्स मारत नहीं पुल अप। तो सोचिए कि मैं जिम कर रहा हूं और लोग कुछ अलग ही सोच लिए। मैंने ये केहू ना देखल कि खेसरिया एगो 60-65 किलो के महिला के उठा के डिप्स मारता, कितना पावरफुल है लड़का। ये केहू ना देखल, लोग कहता कि ना ये कौन डिप्स है। अरे बहुत से निमन डिप्स बावे, हम अभी तो मारते नहीं खे, लेकिन मार कि बोला कैसे तब बोला कैसे अजूबा भाई किने बुखार पूजा भाई बोला कैसे अजूबा भाई किने बुखार पूजा लगन ज्यादा है इसीलिए। हाँ सही बात, उतारिए दी बैठौला का कौन काम बा कि बाल तोहारी करे झपा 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 झपा, कमर तोहारी करे लपा लपा लपा, बोली में तहारा तराना बा तराना बा तराना बा, देखी के लोगा बा दीवाना बा दीवाना बा दीवाना बा। तो बाल तोहारी करे झपा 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 झपा, कमर तोहारी करे लपा लपा लपा, बोली में तहारा तराना बा तराना बा, देखी के लोगा बा दीवाना।